যে কার্যগুলি চলছে আমার অংশগ্রহণ। আমি খুব সংক্ষিপ্ত কথা বলবো, বাংলাতে বলছি কারণ ম্যাক্সিমাম বাংলা বুঝে। আমাদের মধ্যে আজকে উপস্থিত হয়েছেন আমাদের ভারতীয় ভাষা আন্দোলন এর রাষ্ট্রীয় মন্ত্রী আদরণীয় আশিস ভাই মহামন্ত্রী। আমার যে আছে এটা অস্পষ্ট হোয়াটসঅ্যাপে দিয়েছিল, এই কারণে নামটা আমি খুব করতে হচ্ছে। আর আমাদের মধ্যে উপস্থিত রয়েছেন শ্রীমতী মৃণালিনী খত্রিজি রাষ্ট্রীয় মন্ত্রী ভারতীয় ভাষা আন্দোলন এবং আমাদের যে আজকে অনুষ্ঠানের সভাপতি। আমি হিন্দিও কিছু কিছু বলবো। তো মূল যে কথা এই আমাদের শ্রদ্ধেয় নির্মলদা বলেছেন, আন্তর্জাতিক মাতৃভাষা দিবস পালিত হয়েছে। এর যে থিম, মূল থিম কিন্তু সকলের ভাষা ডিগনিটি অ্যান্ড রেসপেক্ট পাওয়া এবং সকলেই যাতে নিজের নিজের মাতৃভাষাতে মত প্রকাশ করতে পারে, এটা হলো তার থিম। এই জায়গায় দাঁড়িয়ে আমরা ত্রিপুরা राज्य কথা যদি देखी, त्रिपुरा राज्य में रीजनल लैंग्वेज कॉकब्रॉक, बांग्ला, चाकमा और भी हिंदुस्तानी लैंग्वेज से हम लोग पढ़ाई करते हैं। बेंगलोर लैंग्वेज में मैंने पढ़ाई किया, बांग्लाते আমি পড়াশোনা করছি। বাট খুবই দুঃখজনক, আমরা যখন চাকরির জন্য কোনো পরীক্ষা দিয়েছি বা অফিস আদালত কাজ করতে হয়েছে, একদিনও আমি যে ভাষায় পড়াশোনা করেছি এটা প্রয়োগ করার কোনো स्कोप नहीं मिला, कोई सुजोग नहीं मिला। मैं जिस माध्यम से पढ़ाई किया उस माध्यम से मैं अपना हुनर को देखा हूँ, ऐसा कोई एक दिन भी मुझे मौका नहीं मिला। এই ঘটনা থেকে আমি শেয়ার করতে চাই, বলতে চাই যে কত কষ্ট আমাদের চিন্তা করে। আর আমার মাতৃভাষা ককবরক, যেটা তো বলার কোনো স্কোপই থাকে না। তাহলে ভারতীয় ভাষা আন্দোলন এর মধ্য দিয়ে আমি আদরণীয় রাষ্ট্র মহামন্ত্রী এবং যারা এসেছেন ওনাদেরকে অনুরোধ করতে চাই, যাতে করে ভারতের সব ভাষা রিজনাল, আমাদের ককবরক এর শিডিউলে এখনো যায়নি। মারাঠি, গুজরাটি, তামিল, हरियाणवी সবাই জানে, সবাই বলে, बट एखोनो नेशनल कैपिटल में नहीं जानता है ये कॉकब्रॉक क्या है, ये रीजनल क्या क्या लैंग्वेज है। तो मैं ये रिक्वेस्ट करना चाहते हैं कि छोटा, जितना भी छोटा लैंग्वेज है इसका गुरुत्व होना चाहिए। और लोकल लैंग्वेज में जो कोर्ट कचहरी या ऑफिस में ये चालू होना चाहिए, क्योंकि गांव में जो रहता है या बेंगोली मीडियम में पढ़ाई किया, कॉकब्रॉक मीडियम में पढ़ाई किया, कंपटीशन में आके क्या होता है, उसको कोई मौका नहीं मिलता। तो उसके वजह से क्या होता है, डिप्राइव हो जाते हैं। और जो क्रीम लेयर है, जो इंग्लिश बैकग्राउंड में पढ़ाई किया है বা इंग्लिश अच्छा से मालूम, उसको सिर्फ सुযোগ सुविधा मिलता है। तो ये दिन खत्म होना चाहिए। ये सिर्फ इंडिया, भारत, इंग्लिश का तो यहाँ में कोई किसी का मदर टंग भी नहीं है, फिर भी इंग्लिश का क्यों इतना इम्पोर्टेंस है, ये सोचने का दिन आ गया है। हमको ये सोचना चाहिए। আমি এই কারণে আশা রাখবো ভারতীয় ভাষা আন্দোলনকে শক্তিশালী আন্দোলন করে দিতে হবে, যাতে করে আজকে আমরা সংখ্যা কম কিন্তু সংখ্যা কম দিয়ে আমরা অনেক কাজ করতে পারবো। ধীরে ধীরে আমরা মশাল জ্বালাতে পারবো মনের মধ্যে যে নিজের মাতৃভাষা, সেটাকে আমরা কিভাবে সেই কোর্ট কাছারি এবং অফিসে নিয়ে যেতে পারবো, এই আশা আমি রাখবো। এবং ভারতীয় ভাষা আন্দোলনে যুক্ত হতে পেরে আমি খুব মনে মনে ভালো লাগছে আমার, এবং আমি এই সংগঠনটাকে খুবই শক্তিশালী করার জন্য কাজ করব। আর যাতে যাতে এক লাइन में बोलना चाहते हैं, कुछ दिन पहले से मैं बहुत पहले कविता लिखता था,
कुछ दिन पहले से मैं कविता देख रहा था, तो देखते देखते अतल जी का एक कविता मैंने देखा। तो कविता बहुत ही कॉमन कविता है, उसका लाइन मुझे बहुत अच्छा लगा। एक नेगेटिव वाला था, वो कभी लिखना नहीं चाहते हैं। दूसरा है कभी जो पॉजिटिव हो गया, पॉजिटिव का जो लास्ट लाइन है वही मैं बता के जाऊंगा आप लोग को। सबको हमको ये शक्ति लाना है अपने अंदर। वो लाइन है ऐसा है, हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल की कपाल पर लिखता मिटाता हो, गीत नया गाता हो, गीत नया गाता हो। तो भारतीय भाषा आंदोलन को हमको ये नया गीत बना के देश के कोने कोने में लेके जाना होगा, जिससे हम जो नेटिव इंडियन है, भारतीय है, वो लोग अपने मन की बात को खुल के कह सके और विश्व में हम अपना लैंग्वेज को लेके जा सके। यही बात बता के आपको फिर से धन्यवाद देकर मेरा बात यही खत्म होता है। धन्यवाद।